मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम अर्रिज्स अहलल बैत व युताहिरकुम तत्हीरा अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वजल फरज। तमाम मोमिनीन को, तमाम अहले इस्लाम को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। और आज मेरे साथ मेरे बहुत प्यारे मेहमान, बहुत प्यारी शख्सियत शायर आले मोहम्मद जनाब मदद अली जोन साहब तशरीफ़ फरमा हैं और इनसे आज इनकी ज़िंदगी के बारे में कुछ सवालात करेंगे और कुछ पर्सनली सवालात हैं हमारे भी और कुछ अवाम की तरफ से जो सवालात हैं वो इंशाल्लाह इनसे करते हैं। आइए इनसे बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं? तबीयत ठीक है आपकी? जी शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह आपको सलामत रखे। बहुत शुक्रिया जो आप हमारे शो में आए। आपकी इज्जत अफजाई का बहुत अल्लाह शुक्रिया। आपको सलामत रखे। अच्छा जोन साहब, आपसे कुछ हमने सवालात करने हैं। उनमें सवालात पहला ये है हमारा कि जो आप सिंपल ज़िंदगी से लेके आम इंसान से लेके कलम तक सफ़र आपने कैसे किया, ये बताइए। हाजी साहब, ये सारा आता का सफर बचपन से नवाखानी करते आ रहे थे। तकरीबन 12-13 साल की एज से मैंने नवाखानी से मुंसलिक हूँ, क्योंकि हमारा गांव जो है माशाल्लाह से बहुत कदीमी अज़ादारी है। वहाँ पे हर शहादत हो, मौला का ज़हूर हो, खुशी हो, गमी हो, कोई भी दिन ऐसा खाली नहीं जाता जब वहाँ सफ़े अज़ान हो या जश्न का समाना हो। सब हमारी तरबियत वहीं से शुरू हुई और हमारे इलाके की कुछ शख्सियात जिनकी वजह से जिन्हें सुनने के बाद ये सफ़र शुरू हुआ। और ऐसा सफ़र था जो शुरू हो चुका था और हमें पता नहीं था। तो नवाखानी करते करते कस्बे माल के लिए ठीक है मुल्क छोड़ना पड़ा। ठीक है। अमारात चले गए, शारजा एक ऐसा सिटी है वहाँ पे के, वहाँ भी हमें अज़ादारी में असर रही। बहुत अच्छे अच्छे लोग सुनने को मिले। वहाँ से असल में सुखन का मरहला कैसे शुरू हुआ। असल में गए थे हमारी संगति तायजारा शारजा में, हम गए थे ज़ियारत के लिए शाम, सैयदा ज़ैनब सलामुल्लाह अलैहा की ज़ियारत के लिए। तो वहीं बस हमने फरियाद की, दहलीज पे सजदा किया, गुस्सा दिया और कहा सैयदा बचपन से लेके हम लोगों के लिखे पढ़ते आ रहे हैं, कोई वक्त ऐसा भी आएगा कि हम खुद लिखेंगे और पढ़ेंगे। बस उसी में सैयदा की दहलीज पे सजदा किया, गुस्सा किया, फरियाद की और अतराफ की ज़ियारत के लिए निकल गए। अतराफ की ज़ियारत के लिए सुबह बैठे और चले गए, रिक्का गए, वहाँ ज़ियारत की वैस करनी और हज़रत हमारी आसिर वहाँ पे उनकी ज़ियारत पे। वहाँ से फिर हलब चले गए, रासल हुसैन, वहाँ ज़ियारत करने के बाद हम वापस आ रहे थे, रास्ते में थे। मलंगाना से ज़िंदगी हमने गुजारी है। कंबल एक लेके गए हुए थे, तो आधा मैंने नीचे डाला, आधा ऊपर लिया और मैं सो गया। और साइडों पे इधर रिजवान शाह जी बैठे तो मेरे दोस्त हैं इंडिया वाले, बहुत प्यारे दोस्त हैं, मौला उनको सलामत रखे। तो अपनी संगत सारी बैठी है। ऐसे लगा है जैसे मुझे नहीं पता कहाँ से कलम आया, कहाँ से कागज आया, शायद मेरी जेब में हो, मुझे याद नहीं है। मुझे ऐसे किसी ने कहा कि उठ और लिख। ये पहला या कहा। मैं उठा, मैं ऐसे 6-7 शेर लिख रही। वो पहली सतर क्या लिखी? वो नहीं याद नहीं। हाँ, मुझे इतना याद है कि उसमें शेर था पाक से, उसमें शेर था सैयदा सकीना सलामुल्लाह अलैहा और मौला अब्बास के रिलेटेड। अच्छा, ठीक है, जो पहला आता हुआ। हाँ, ठीक है। रिजवान शाह जी बहुत गिरिया वाला सैयद, रोने लग गए, गिरिया हो गया। पीछे जो जितने बैठे हुए थे गिरिया हो गया। आगे वालों ने देखा कि पीछे क्या हो रहा है। वो उसी बस में मौजूद थे हाजी इकबाल साहब, हाजी इकबाल नासिर, डेरा गाजी खान वाले, मौला गरीब की रहमत करें, मौला दर्जात बुलंद फरमाए। तो रिजवान शाह जी ने मुझे कहा कि जाओ माइक पे जाकर पढ़ो। मैंने वो अशार जो माइक पे जाकर पढ़ दी, वो पूरी बस में गिरिया हो। अच्छा। तो यही पहले मेरे अशार थे। तो हाजी साहब ने पाकिस्तान से
صفی شاہ جی کو فون کیا. صفی شاہ جی وہ بچہ جس نے وہ اشعار لکھے تھے نا اس کو کہیے کہ 2 استغاثے لکھے. میں نے کہا یار صفی شاہ جی نے کہا یار حاجی صاحب کو فون ہے استغاثے لکھے. تو شاہ جی میں نے تو کبھی لکھا ہی نہیں, ان کو کیسے پتہ چلا. میں صفی شاہ جی نے کہا یار یہ مجھے پتہ نہیں, لیکن حاجی صاحب نے کہا کہ استغاثے لکھنا. میرے ذہن میں آیا کہ یار میں نے سیدہ کی دہلیز پہ فریاد کی تھی کہ شاید یہ وہ سفر شروع نہ ہو گیا. اچھا مجھے کچھ پتا نہیں تھا, شاعری کا الف بے نہیں پتا, کچھ پتا نہیں تھا. بس دل میں یہ بات تھی اگر مجھے یہ عزت سیدہ نے بخشنی ہے تو ملے گی. کلام بھی وہی دیں گے, الفاظ بھی وہی دیں گے. میں قلم لے کے بیٹھ گیا, 2 استغاثے لکھے اور وہ استغاثے ایسے حاجی صاحب نے پڑھے, بہت پذیر ہے. مطلب یاد ہے, شعر تو نہیں سنا سکوں گا, میموری اتنی نہیں ہے میری. وہ تاکہ تیرے ظہور پر ہیں کیوں کر نقاب باقی. یہ تب کی بات ہے جب مجھے شاعری کا بالکل پتہ نہیں تھا, یہ پوری عطا کی بات ہے. تیرے ظہور پر ہیں کیوں کر نقاب باقی, آ جا کے ہیں ردا کے کتنے حساب. اور دوسرا تھا کہ احساس میں غریبی کی فکر پل رہی ہے, احساس میں غریبی کی فکر پل رہی ہے, نرجس کے لال آجا پھر شام ڈھل. یہ دونوں تھے تو حاج صاحب نے پڑھے اور وہ اسی سے بس یہ سفر پہ. بعد میں میرے سمیر صاحب نے بھی پڑھے, شباب المومنین نے بھی پڑھے, سرائکی, کیونکہ پھر ساری پنجابی بھی شروع ہو گئے, سرائکی بھی شروع ہو گئے. تو بس وہ سیدہ کی عطا سے سارا چل رہا ہے, آج تک وہی ہے. ہاں ایک بات ہے اس میں جو سب سے اہم ہے, وہ یہ ہے کہ میں خوش قسمت آدمی ہوں کہ میں اب استاد میرے مولا ان کو صحت سلامتی عطا فرمائے, حسنین اکبر صاحب, ان کے ساتھ بہت وقت گزارا, بہت وقت گزارا, تو ان کی خدمت کی, ان کے بس نظر بھی آ رہا ہے, انہی کی ساری تعلیم ہے, دعا ہے ان کی, تو انہی کی وجہ سے سب. آل محمد کے عطا کے بعد سب سے بڑا ہاتھ جو ہے میرے استاد حسنین اکبر صاحب, مولا انہیں آباد رکھے, شاد رکھے, ان کا سایہ ہم پہ سلامت رہے, تو ان کی ساری. دوسرا سوال ہمارا یہ ہے کہ ماشاءاللہ سے آپ کے بیٹے کو تو ہم سنتے آ رہے ہیں محمد علی کو, اور یہ پوچھنا چاہ رہے ہیں کہ یہ جو شاعری ہے مولا کی جو عطا ہے, یہ آپ نے ان تک ٹرانسفر کی ہے یا نہیں؟ دیکھیں سوال بہت اہم ہے, اور میرے لیے بہت بڑی خوش قسمتی ہے چونکہ میری دوستی, میرا پیار محمد علی کے ساتھ, میرے بیٹے کے ساتھ اتنا رہا ہے کہ کوئی بھی کام کرتا ہوں تو میرے ساتھ, ہمیشہ میرے ساتھ رہتا ہے. اس کا اثر ہوتا جا رہا ہے الحمدللہ. میں بہت خوش قسمت ہوں کہ محمد علی نے مطلب لکھ رہا ہے وہ, یہ رمضان کا نوحہ جو ہے وہ محمد علی صاحب نے خود لکھا ہے, اور وہ انشاءاللہ سنیں گے سب لوگ. تو ہاں یہ ایک بات ہے, ہم سوچ رہے تھے کہ تخلص کیا رکھا جائے, تو محمد علی صاحب بزد تھے کہ میرا تخلص بھی جاؤ نہیں ہوگا, تو اس پہ ہے شاید ہم آگے جا کے چینج کر دیں. چلے وہ آگے کی منازل ہے, لیکن الحمدللہ خوش قسمتی میرے لیے ہے کہ میری نسل میں میرے سامنے یہ سخن کا جو رزق ملنا شروع ہو گیا. ہمارا تیسرا اور آخری سوال یہ ہے کہ سوال نہیں ہے, ہماری ریکویسٹ ہی ہے کہ آپ اپنے لکھے ہوئے کچھ اشعار ہمارے جو مومنین سن رہے ہیں ان کے جناب سماعتوں کی نظر کریں. ایام ازاں ہیں مولا سرکار امیر علیہ السلام کے حوالے سے, تو میں آپ کو ایک نوحہ کی چند بسم اللہ. اللہم صلی علی محمد و علی محمد وعجل فرجہم. جی نوحہ کی چند اشعار اپنے سامعین کو آپ کی نظر مطلع حاضر ہے. وفاؤں کی حد آخر دکھانا چاہتی ہے, وفاؤں کی حد آخر دکھانا چاہتی ہے, کٹی باہیں بھی مشکیزہ اٹھانا چاہتی ہے, کٹی باہیں بھی مشکیزہ اٹھانا چاہتی ہے, اور گرے تھے
कट के यूं अब्बास के मक्तल में बाजू, वाह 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 वाह, गिरे थे कट के यूं अब्बास के मक्तल में बाजू, रिदाएं गिर के वो मंजर दिखाना चाहती है, वाह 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 वाह, रिदाएं गिर के वो मंजर दिखाना चाहती है। और ये ज़ैनब फजल से अब्बास के लाशे पे बोली, वाह वाह, ये ज़ैनब फजल से अब्बास के लाशे पे बोली, ये बहनें अब तुम्हें गाजी बनाना चाहती हैं, ये बहनें अब तुम्हें गाजी बनाना चाहती हैं। और बरहना सर न ज़ैनब को कहीं अब्बास देखे, बरहना सर न ज़ैनब को कहीं अब्बास देखे, हवाएं इसलिए मट्टी उड़ाना चाहती हैं, हवाएं इसलिए मट्टी उड़ाना चाहती हैं। और छिदी जब मश्क तो पानी ये नौहा कर रहा था, छिदी जब मश्क तो पानी ये नौहा कर रहा था, ये लहरें खुश्क कूजों में समाना चाहती हैं, ये लहरें खुश्क कूजों में समाना चाहती हैं। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद। बहुत शुक्रिया आप जनाब, अपने कीमती वक्त से हमारे लिए आपने टाइम निकाला। मौला इमाम ज़माना आपका साया हमारे सुनने में हमेशा कायम दायम रखें। और इसी के साथ हम इजाज़त चाहेंगे। तमाम मोमिनीन से, तमाम अहले इस्लाम से रिक्वेस्ट है कि हमारे चैनल के साथ जुड़े रहिएगा और इन जैसी शख्सियत, प्यारी प्यारी बातें करने वाले और प्यारे प्यारे अशार पढ़ने वाले और दीनी मामलात पे गुफ्तगू करने के लिए हम आपके सामने इंशाल्लाह हाजिर रहेंगे और आप हमारे साथ जुड़े रहिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब भी कीजिएगा। इजाज़त चाहेंगे अब। जी, अस्सलाम वालेकुम जी।